वंदनीय गुरुदेव, पूजनीय माता पिता, बेटे जकोण से श्रोतेजन, प्यारे भाइयों, तमारे समोर दर साले प्रमाण नवमीरे अवसरे पर कॅसेटेर तयारी करू छू। तो चालू सालेरे माई 2018 सामाजिक भाग करताणी तमारे समोर देर प्रयत्न करू छू। तो येन सांभळन तम पूरेपूर विचार करियो, आचे आचे शब्द आपणे जीवणे पतारियो, आपणे जीवणेरे माईती शब्द काढताणी कामी लगायो। आज म पूरे ऑल इंडिया बंजारा समाजेन प्रार्थना करू छू आणि मारे कॅसेटेरे प्रोग्रामेन सुरुवात करू छू। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। सेवालाल भगवान की, पंढरीनाथ भगवान की। हो। अरे, अरे, अरे सेवालाल। अरे, अरे, अरे बाबालाल। अरे, अरे, अरे सेवालाल। लाल, लाल, लाल बाबालाल। कतेसी मंडी तारी पाओल। तार समाजेर घणे वेरे आओल। लाल, लाल, लाल जेतालाल। चाल, चाल, चाल हीरालाल। बंजारा समाजेरे रीतिरिवाजे प्रमाण सेवादास भगवानेन प्रार्थना किदे कि ये परमेश्वर, हमारे ये भजन मंडळेन एक प्रकारे आज सद्बुद्धी देजो, आचे विचार सुचार एक प्रकारे ज्ञान बताजो, कारण हम तोन पेले भजनेर माई धावा किदे। आणि जेरो आपणे पाय अनंत कोटीरो उपकार छ। संत महात्मा के, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, याडी बापेरो उपकार सेती मोटो। कारण याडी बापेन जन्म देवाळे माता पितान नमन करताणी भजनेन सुरुवात करू छू। घरे घरे मा देव बेटो, याडी बापेती कुळ मोटो। घरे घरे मा देव बेटो, याडी बापेती कुळ मोटो। घरे घरे मा देव बेटो, याडी बापेती कुळ मोटो। सेरे घरे मा देव बेटो, याडी बापेती कुळ मोटो। वेला किती कष्ट लिदी तारे मारे वासर। बाटी कोनी पाणी। कोनी मिटाय हमारी प्यास रे। हा, हा। वेला किती कष्ट लिदे तारे मारे वास रे। अरे ओ, हा। बाटी कोनी, पाणी कोनी, मिटाय हमारी प्यास रे। भाई वा। 9 मिनारो वनवास भोगताणी याडी हमेन जन्म दिनी, ई आवडी दुनिया हमेन बताई प्यारे सजनो, ई से पेलो उपकार ओरो छ, करताणी वन सुरुवातीन वंदन करो छु म। 9 मिना 9 दन वेला उतो काढी रे। अरे ओ! मोती मोट जगे माई कुण साधी याडी रे। हा, हा। 9 मिना 9 दन वेला उतो काढी रे। मोती मोट कुण आजी एक फक्त याडी रे। भाई वा। जन्म देन दुनिया बताई पेलो उपकार ओरो रे। नानक्याती तो मोटो किदी तरी कोनी कळो रे। जन्म देर बाद हमेन ये दुनिया माई याडी एक प्रकारे जीवदान दिनी की जो ये दुनिया रे माई तारे परेती तोन जे काई काम करेर छ आणि मरेरे बाद जर लार नाम सिलक रकाडेर विये तो आचो नाम करेर प्यारे सजनो, करन हमेन जन्म दिनी। बेटी बेटा सारू काढे वेला माई दन रे। अरे ओ! चारी वातेती आचो रकाडे वंदुप हमारी शान रे। हा, हा। दास राहुल सेन केरो खेड़ी ओरो गाम रे। याडी बापे परे दो ध्यान सेती मोठे भगवान रे। हा, हा। हो, हो, हो। याडी बापेन पेलो भजन वंदुरो गाय आपण प्यारे सजनो, जेरो आपणे उपकार छ। कारण जे हमेन भजन सुरुवातीरे आंग जेन एक प्रकारे सहकारो, जेन जेरे पुटेलार साटारच एक प्रकारे हमेन सहकार्य करेवाळ लोक प्यारे सजनो, जेरो आशीर्वाद छ चंदू जेसा नाईक रेवाळ आष्टा। ये हमारे नाना, उंदुरे साथोसाथ गुरुवर्य मोहनदास महाराज अमोडा येंदुरे आशीर्वादेती, उमासिंग महाराज रेवाळ घनपूर आंध्र प्रदेश, उंदुरे साथोसाथ विक्रम माऊली रेवाळ डावरगाव, ये प्यारे सजनो हमारे कैसेटन सहकारो दिनो। उंदुरे साथोसाथ हमारे पांडुरंग माऊली येंदुर सुद्धा एक कार्यक्रमेन सहकार्य छ। करताणी कॅसेट तयार वे मारी छ, तयार वे। अरे। करण केर छ। खूब वेला ती दिनी जलम ए, बालपणेम काई मालम। खूब वेला ती दिनी जलम ए, खूब वेला ती दिनी जलम। खूब वेला ती दिनी जलम। बेटे सारू की मारे बेटी बेटान एक प्रकारे सुख दू, असे तरार आपणेन आचोर काळी सुख दिनी स्वतः भोगी दुःख। ओ भाई वा। फाटे तुटे कपडा घालले। खूप वेळा दिनी जलम। कळो कोनी हमालेन काई। ओ भाई वा। चलगे दन जवानी रे माई। ओ बोल भाई बोल। कुण कीदो हमारो पालन। खूप वेळा दिनी जलम। कळो कोनी हमालेन काई। वा भाई वा। ओ धुंदेरे माई, ओ जवानीरे दनेरे माई, हम प्यारे सज्जनो, एक प्रकारे ब्रह्मांडेरे माई चाले, हमेन ओ दने काई कळो कोनी, कारण जवानीरो होरो र, ताकत र हमारे माई, जना हमेन याडी बापेर सेवा करेर काई, हा, कळो कोनी, करताणी चलगे दन जवानी रे माई। ओ भाई वा। कुण कीदी हमारो पालन। खूप वेळा दिनी जलम। आंग आये बुढापेर दन। पच केरे भरोसे बस्यान। दन काढो जो मीठो बोलन। खूप वेळा दिनी जलम। आंग आये बुढापेर दन। वा भाई वा। बुढापेर दन रे माई संत महात्मा के प्यारे सज्जनो, एक हातेती करो, दुसरे हातेती भरो। ये जलमेम आपण नाम करेर छ आणि थोडा दन रेर बाद ये जिमणे मरेर छ प्यारे सज्जनो। कारण संत महात्मा के, पच केरे भरोसे बस्यान। दन काढो जो मीठो बोलन। खूप वेळा दिनी जलम। तारे मारे सारू भोगी, तारे मारे सारू काढी वेळा। काम किती असो भला। राहुल चेला गुरु मोहन। खूप वेळा दिनी जलम। कारण प्यारे सज्जनो, हमारे तमारे सारू वेळा काढेरे बाद ये जीवन हमेन प्राप्त करन दिने। 1,84,000 योनी भोगेरे बाद संत महात्मा कच ई फेरा फरेर नंतर मानव जन्म प्राप्त विदो करन कच, प्राप्त विदो। कारण ये समाजेरे माई भगवान जना हमेन जन्म दिनो। अरे भा, संत महात्मा के, आपण खूप वेळाती दिनी जलम, बालपणेम काई मालम। आपण जना बालपण र, ओ बालपणेर दन कुकाई गे, आपणेन काई मालम छेनी, काई मालम? जवानी रमतीम चलगी, रमती रे माई। बुढापेरे माई जना दन भारी जावच, बेमारी आवच, अनेक अनेक तरार आपणे माई वेळा पडच, वेळा। पच आपण शान बेटी बेटार भरोसे पडच, भरोसे बाई। कारण भजनेरे माध्यमेती, कॅसेटरे एक दृष्टिकोनेती तमारे समोर इशारा दूचू, इशारा। कारण बाल ब्रह्मचारी रे, सेवालाल हरी रे, गोरूमाई कीर्ति अमर तारी रे। बाल ब्रह्मचारी रे, सेवालाल हरी रे। बाल ब्रह्मचारी रे, सेवालाल हरी रे, बाल ब्रह्मचारी रे, सेवालाल हरी रे। नाम। वा रे वा, वा। चालू गजर लोक जमे बेभाम। बंद पडी आकी मार, लागगी अंधारी रे। बाल ब्रह्मचारी रे। असो काई काम कीधो जगे माई नाम। जत चालू गजर ओ भायारे नामेती, ओत लोक जमे बेभाम। करण प्यारे सजनो, चालू गजर लोक जमे बेभाम। बंद पडी आकी सेर, लागगी अंधारी रे। बाल ब्रह्मचारी रे। 12 वरस तप कीधो वने माई जान। मालम वेगो जना ओन गोळी दिनी लान। खादी धर्मणी जना बाळ आयो जगे माई रे। बाल ब्रह्मचारी रे। 12 वरस तप कीधो वने माई जान, मालम वेगो जना गोळी दिनी लान। करण प्यारे सजनो, भीमा नायकेन, हा, 12 वरस तप कीधो, फळ पुत्र ओन र कोनी करताणी 12 वरस तप कीधो, तप। जना देवीन मालम विदो, परसण वेरताणी देवी ओन मेलेर गोळी दिनी, मेलेर गोळी। वो गोळीन धर्मणी खादी, धर्मणी। जना ओरे पेट असो एक सुपुत्र जन्मेन आयो, जेरो नाम चंद्र सूर्य छ, जते लगू नाम आज जगेर में अमर छ नाम। अमर छ। करण चालू विषय प, हा, चरण सिंग चव्हाण, हमारे मावसा रेवाळ आष्टा, इंदूर सामती 101 रुपया, हरिभाऊ जाधव, रेवाळ आष्टा, इंदूर सामती 101 रुपया, अंबादास जाधव, रेवाळ आष्टा, इंदूर सामती 101 रुपया। मंडळीन घेऊन घ्यायचं प्यारे। बाल ब्रह्मचारी रे। चारी वडी नाम ओरो शक्तिशाली भाया। नारोली दी सगुणी करल रवाया। सोरगेन जान ताणी लावू मतो परी रे। बाल ब्रह्मचारी रे। चारी वडी नाम तारो शक्तिशाली भाया। नारोली दी सगुणी करल रवाया। स्वर्गेन जान ताणी लावू मतो परी रे। बाल ब्रह्मचारी रे। बाल ब्रह्मचारी रे। चारी वडी नाम तारो शक्तिशाली भाया। लारो लिदी सगुणी करन रवाया। करण प्यारे सजनो, सेवादास महाराज मानेन तयार छेनी, जना अतराज कोनी, तारे सारू स्वर्गेती परी लावचू परी। जना सेवादास मानो कोनी, सेवादास महाराज रेताणी के लागो, मारो जे धोरण छ के लागो, नानकी छ जेन बेटी समजूचू, बरोबरीर छ जेन भेन समजूचू, मोट छ जेन याडी समजूचू, याडी। समजूचू। ई मारो धोरण, ई मारो धोरण। सारी जग मन बापू कच, बापू। कच। मारे सारू दुनियाम जोड़च छेनी, जोड़च छेनी। जना रातन भाया नाम रेदो मुखे माई। हाक मार गोरो होत वेदावर साई। तारे बिना कुण आजी मारो कैवारी रे। कारण चालू विषय पाई आयो बक्षीस श्याम जाधव 51 रुपया, संजय महाराज रेवाळ फुलवाडी 101 रुपया, दिनेश राठोड रेवाळ आष्टा 51 रुपया, कुणाल चव्हाण रेवाळ टाकळी एंद्र समती 50 रुपया, दयाराम चव्हाण हमारे मोटबाप एंद्र समती 51 रुपया, सुनील राठोड एंद्र समती 51 रुपया, रेवाळ उखळी हमारे भेनोई सुनील जाधव रेवाळ एंद्र समती 51 रुपया, गणेश आडे एंद्र समती 50 रुपया, निरंजन जाधव रेवाळ वनोली एंद्र समती 50 रुपया, सुरेश मोहन राठोड रेवाळ आंबोडा एंद्र समती 101 रुपया। करण मंडळीन देऊन घ्यायचं बाल ब्रह्मचारी रे। बाल ब्रह्मचारी रे। करण प्यारे सज्जनो, हाक मार गोर वोत वेजाव साई, रातन भाया नाम रेदो मुखे माई, रेदो मुखे रे। दुखे वाळेरो दुख मुटाये वाळो ऊ सेवादास महाराज, सेवादास। कारण आज ओर नामेती आज आपण पोरार माई देखाचा, पूर्ण बंजारा समाज नवमी करताणी पोरा प्रसिद्ध छ आणि पोरा ई गोरमाटीरो काशी छ करताणी वोत से नवमीरे माई पण पूर्ण बंजारा समाज वोत हाजर रच, हाजर। कारण बंजाराम वेगो एक देव। सेवा बापू पसेरोच भाव। गोर हाक मार वोत याव, समाजेन पाव र। कुळवाली छ र हमारो, एक लाल वेतो भीमारो र। ओरे बिना कुळ हमारो। मने भावे ती तोन मारा हाक, तोन मारा हाक। गोर समाज बापू तोन धोक, भाया मांग सुख। सुख दिची पण बाळगेनी पत, बंजाराम वेगो एक देवा। ओरे बिना कुळ हमारो। ओरे बिना कुळ हमारो, एक लाल वेतो भीमारो। करण प्यारे सज्जनो, मने भावे ती तोन मारा हाक, तोन मारा हाक। हा, बोल भाई बोल। गोर समाज बापू तोन धोक, भाया मांग सुख। सुख दिची पण बाळगेनी पत। कुळवाली छ र हमारो। मने भावेती अंतकरणेती ओन हाक मारेचा, सुख दिची पण बाळगेनी पत, हम पत बाळगेन तयार छी प्यारे सज्जनो। जरूर सेवादास महाराज आपणो वच। अरे देवा, देवावर भाव पाहिजे, देव जरूर तुमचा होतो। मात्र पण आमचं हा भाव रेनी आपणो भाव। कारण विश्वासेती मनक्यारे भावेती आ रामेर नामेती भाटा तरगे भाटा। आवडी नामेम शक्ती रे शक्ती। कारण तारे नामेरो भाया वाजा वाजो, बापू वाजा वाजो। तारे वाजाम भाया येस देजो, सेवा येस देजो। हाक मार लोक पोराम याजो। कुळवाली छ र हमारो। समाजेरो एक लाल असो वेन ताणी चलोगो। ओर आज दुनियाम कोई मोल करेनी करन ताणी। गोरू सारू ब्रह्मचारी रेगो, ब्रह्मचारी रेगो। ए वाह भाई वाह। आछे रीजो तम आछो वागो, आदी बोल केगो। ए गो, गो, गो। करताणी गामो गाम झेंडा लागो। वरे बिना कुण। आज बंजारा समाजेरे माई ओर नामेर 15 फेब्रुवारी करताणी जयंती आपण बंजारा समाजेम जागो जागो छ। आणि ओर 7 दनेरो सप्ताह आज आपण फक्त बंजारा कुळेरे माई सप्ताह करताणी प्रसिद्ध छ, प्रसिद्ध। जत जत बंजारा समाज छ, ओत आज सेवादास महाराजेरो सप्ताह जरूर छ। कारण आज गोरमाटीन कळगो की पहिले 2-4 वर्ष पहिले र कोनी, मात्रम आब जर देखो तो खूप काही ओर जयंती आपण महोत्सव मनारे छा। कारण सेवादास महाराज काई चीज छ ई बंजारा समाजेन हमेन आब कळो छ आब। कारण आज ओर पोथी माई जर देखे प्यारे सज्जनो, हा, असो काही शब्द केनाको, जेणेकरून 7 दन खुटरो कोनी वाचे तरी। कारण ओर नाम अतराज अनमोल छ बंजारा समाजेरे माई। करण केर छ, खोलो ग्रंथ वाचो पुराण पोथी, ओम भाया लखो हिरान मोती। खोलो ग्रंथ वाचो पुराण पोथी। खोलो ग्रंथ वाचो पुराण पोथी। खोलो ग्रंथ वाचो पुराण पोथी। गामो गाम चालू भागवत। जत छेनी रे लगाया जत। बोल भाई बोल। सामळन उदार करल बोल। खोलो ग्रंथ वाचो पुराण। गामो गाम चालू सप्ताह भागवत। जत छेनी ओत लगावा आदत। करताणी सामळन ताणी उधार जीवेर करलो वती। आपण सामळेर छ आणि जीवेर कामी लगायेर छ। करताणी गामो गाम चालू भागवत। छेनी ओत लगावो आदत। सामळन उदार। खोलो ग्रंथ वाचो पुराण। होम यज्ञ लगा ताणी रीते। आज जागोजाग संतेर नाम का काढच? होम यज्ञ लगा ताणी, श्वासोश्वास बंद करताणी ओ भक्ती किदे, भक्तीरे माई लक्षण दिने, करण आज उंदुर जागोजाग नाम छ, करण केर छ, बाटी पाणी पेटेन कोनी खादे। वाह भाई वाह। जागोजाग नाम काढच। खोलो ग्रंथ वाचो पुराण। विश्वास चावच रे भाव। ओती बातार देव बण जाव। भाव चाव आची छेनी। खोलो ग्रंथ वाचो पुराण। विश्वास चावच रे भाव। ओती बातार देव बण जाव। भाव चाव आची छेनी। खोलो ग्रंथ वाचो पुराण। विश्वास चावच रे भाव, ओती भाटार देव बण जाव। भाव छ आची छेनी रे नीती। करण प्यारे सज्जनो, विश्वासेती मनक्या भाटार देव बण जावच करण कच, फक्त विश्वास चावच। आपणो पक्को विश्वास छेचा करताणी आपणे सामू भगवान छेचा, भगवान। नामदेवेर विश्वासेती पांडुरंग पंढरीती विठ्ठल आयो न बाटी खादो, बाटी। खादो। इतिहास तमेन हमेन सेन मालम छ, सेन। मालम छ। करण संत बंद कीदे श्वासोश्वास। वाह भाई वाह। तप कीदे भोगे वनवास। गामो गाम वोनुर बाळ। खोलो ग्रंथ वाचो। दास राऊल केरो छ वाणी। सांभळ लेलो रे मनक्या पराणी। जीवनेर भरोसो आदो। खोलो ग्रंथ वाचो। करण हमारे चालू विषय पर हमारो मामा विष्णु बलदेव जाधव, रेवाळ वनोली, इंदेरे सामुती 101 रुपया आशीर्वाद आहे, धन्यवाद। करण केच, खोलो ग्रंथ वाचो पुराण को। खोलो ग्रंथ वाचो पुराण को। ए दास राऊल केरो छ वाणी। सांभळ लेलो रे मनक्या पराणी। जीवनेर भरोसो आदो। खोला ग्रंथ वाचा पुराण को। दास राऊल लको छ वाणी, सांभळ लेलो रे मनक्या पराणी। करण प्यारे सज्जनो, जीवनेर भरोसो अधोगति, आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर। प्यारे सज्जनो, आचे आचे विद्वान लोक कोनी रिदे, तो आपण एक प्रकारे मनुष्य जन्म प्राप्त किदे छा, कोई भी फुकट मळो कोनी कच, 1,84,000 फेरा फरेर बाद मळो कच। करताणी ये जीवनेन आपण कसे तरार वगायरो, मरताणी आपणे नाम करताणी लार जायेर छ लार। संत महात्मार जना आपण पोथी पुराणेम नाम देका छा। अरे भाऊ, कार्यच ओतरा करगे, करताणी आज मरताणी जीवते छ, मरताणी। कारण जन्म एक बार मळगो छ, वारंवार मळेनी, वारंवार। कारण केर छ, असो जन्म पुन्हा मळेनी बाई रे, कळेनी काई रे, आजो काम करो जगेर माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी बाई रे, कळेनी असो जन्म पुन्हा मळेनी बाई रे, असो जन्म पुन्हा मळेनी बाई रे। काम किदो वसंत नाम वसो लार। गामो गाम फोटू ओर लागो घरो घर। वसो नायक गोर माटीर माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी बाई रे। काम किदो वसंता नाम वसो लार। गामो गाम फोटू ओर लागो घरो घर। वसो नायक गोर माटीर माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी बाई रे। जनाबाई मीराबाई आचे काम किदी। मरताणी जगे माई जीवती रिदी। वंदुर नाम छ पोथी पुराणे माई रे। मीराबाई आज जगेरे माई जेरेरो पेला बचाई करताणी आज अंबर नाम जगेरे माई आज दुनियावर नाम लच प्यारे सजनो। हर कोई महाराज लोक करण केरच, मरताणी जगे माई जीवती रीती, वंदुर नाम छ पोती पुराण माई। असो जन्म पुन्हा मळेनी गाई रे। चार दनेर जीवन मळो, समाळन वागो। जसो आहे वसो जाय, कुण काई लेगो। आचो वागन चलजो समाज माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी गाई रे। चार दनेर जीवन मळो, समाळन वागो। जसो आहे वसो जाय, कुण काई लेगो। आचो वागन चलजो समाज माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी गाई रे। धन बडा कसो वेगो जग। येर ओर देखताणी कुई वागे लाग। हरी नाम रेदो मुखे माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी गाई रे। धनेती धन बडा कसो वेगो जग। धनेती धन लोक बिगडते जारे छ प्यारे सजनो। ए समाजेर पारावार छेनी, कसो समाज वागरो छ करताणी। हा, येर ओर देखताणी कुई वागे लाग। हरी नाम रेदो मुखेर माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी गाई रे। थोडा दनेर जीव मळो पामणो। माडी हवेली से छोड जाणो। दास राहुल केरो भजन माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी गाई रे। थोडा दनेर जीव मळो पामणो। चार दने सारू आये छा, जैसा आएगा वैसा जाएगा प्यारे सज्जनो। मुट्ठी बांध के आया, हाथ पसार के जाएगा। ई हात छुटो पसारन ताणी जाणो छ आपणेन, लार काई सिलक रेवाळो छेनी। करण माडी हवेली से छोड जाणो। दास राहुल केरो भजन माई रे। असो जन्म पुन्हा मळेनी गाई रे। करण प्यारे सज्जनो, वारंवार छेनी, एक बार मळो छे, एक बार। करण संत महात्मा के प्यारे सज्जनो, आपणेन जसे आये छा वसेच जायेर छ, सोबत जना आपण आये, जना काई कोनी लाये, काई कोनी। आणि जायेर बाद बी काई ले जायेवाळ छेनी, काई ले जायेवाळ। फक्त सिलक लार नाम रे जाव चा रे भा, कोनी कचू मनक्या आचो वेतो कच आचो। ऊच आपण कमाई, ऊच आपण। कारण स्वतंत्रेरे काळेरे माई आपणेन कसो रेवणाक छ, कॉम्प्युटरेरो युग छ। कारण हमारो गुरुवरे भजनेरे माई काई केमेलो छ, टेप डेकेर दुकान बंद पडगी। हा, ई नानकीस मेमरी आंग बडगी, टेप डेकेर दुकान बंद पडगी, बंद। कॉम्प्युटर जमानो, कॉम्प्युटरो। कारण केर छ, बाबासाहेब आंबेडकर केगो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, संघर्ष करा। छोरी छोरान शाळाम जायदो। कोनी रेगो अनाड़ीरो कायदो रे। छोरी छोरान शाळाम जायदो। छोरी छोरान शाळाम जायदो। छोरी छोरान शाळाम जायदो। काई सदर गेल खेवातेती। ध्यान कोनी दिने, लागे भीकेती। आंबेडकरेरो शब्द के जायदो। छोरी छोरान शाळाम। काई सदर गेल खेवातेती। ध्यान कोनी दिने, लागे भीकेती। आंबेडकरेरो शब्द के जायदो। छोरी छोरान शाळाम। काई सदर गेल खेवातेती, ध्यान कोनी दिने, लागे भीकेती। कारण प्यारे सज्जनो, ए शिक्षणेती एक प्रकार, शिक्षण हा वाघिणीचा दूध आहे, वाघिणीचा दूध। ओती मनक्या विद्वान बळच, विद्वान। नानक्याती मोठेन कू बोलेरो, ई से ओ शिक्षणेर माई आपणेन ओरे कनती फायदो मळच, फायदो। कारण केच, तरुण पिढीन केरो तू सेन। कामी छेनी सोनो चांदी धन। शिक्षणेती जीव चोरायदो। छोरी छोरान शाळाम जायदो। तरुण पिढीन केरो तू सेन। कामी छेनी सोनो चांदी धन। शिक्षणेती जीव चोरायदो। छोरी छोरान शाळाम। तरुण पिढीन केरो तू सेन, आजी लारेर आरे जको नौजवान। कारण प्यारे सज्जनो, शिक्षणेती आपणेन जीवन करार छ, तेन आपणेन आपणे आमलेरे माई वतारेर ते शब्द आपणेन जीवनेन कामी लगायेर छ। करताणी म तन मनेती अंतःकरणेती तमेन केरो छू। कारण आला बलान बाजूर काढो। आजी लारेरी पिढी जगाडो। सेन केरो छू, ध्यानेम रेदो। छोरी छोरान शाळाम जायदो। घरोघर पूछावो संदेश। सेन केरो छ राहुल दास। सेर भावना यादी आजी रेगो। छोरी छोरान शाळाम जायदो। घरोघर पूछावो संदेश। वाह भाई वाह। सेन केरो छ राहुल दास। सेर भावना यादी आजी रेगो। छोरी छोरान शाळाम जायदो। घरोघर पूछावो संदेश, सेन केरो छ राहुल दास। कारण प्यारे सज्जनो, मारे वडीती असो एक संदेश की बा आपणेन शिक्षणे शिवाय दुसरो तरुण उपाय छेनी। कारण आब जमानो कम्प्युटररो युग छ, खूप काही हुशार जमानो छ। प्यारे सज्जनो, लोखंडेती लोखंड बोलरो छ, असो जमानो वेगो, जमानो। कारण ए जमानेरे माई हमेन कू वागेर छ, ए असे कडक जमानेरे माई, युगेरे माई कू दन काढेर छ, ई से हमार लक्षण आचे चावच, आचे। कारण ओ आपणो सेवादास महाराजेन प्रार्थना करू छू, ए प्रभु, तार नामेर म एक गुणगान करू छू, मारे मंडळीन यश देजो, यश। करण पोहराम मार जो फेरी लोक जमे भारी। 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 पोहराम मार जो फेरी सेवालाल, तारे नामेती लोक जमे भारी। करण प्यारे सज्जनो, पोहराम मार जो फेरी लोक जमे भारी। पोहराम मार जो फेरी लोक जमे भारी। कुलदेव गोर समाजेरो। ए टू जेड बंजारा कुळेरो। सेवेन मार तुकारे लोक। अरे वा। कुलदेव गोर समाजेरो। ए टू जेड बंजारा कुळेरो। सेवेन मार तुकारे लोक जमे भारी। ओर नामेम शक्ती छ घणी। लारो लीधी ती रे ऊस गुणी। बणायो नरेरी नारे लोक। ओर नामेम शक्ती छ घणी। लारो लीधी जगदंबा सगुणी। बणायो नरेरी नारे। ओर नामेम शक्ती घणी, लारो लीधी जगदंबा सगुणी, नरेर बणा नाखो नारी, बंजारा समाजेरो सेवालाल हारी। करण प्यारे सज्जनो, चिंगर्यार चिंगरी बणायो, ई इतिहासेन हमेन मालम छ। करण खेडा पाडार गोर माटीन, ई मूर्ती जायवाळ माटीमा। आसो वेगो भीमारो हारे। हात जोडन सेन नमन। भोळे भाळे मारे समाजेन। मत भूलो बायारी वारे लोक। हात जोडन सेन नमन। भोळे भाळे मारे समाजेन। मत चुको बायारी वारे लोक। करताणी प्यारे सज्जनो, सेवादास महाराजेन प्रार्थना कीदो आणि ई कॅसेट जे हम तयार कररे छा, तो एरे माई साथ करेवाळा मंडळी, प्यारे सज्जनो, करण विलास नाईक चव्हाण रेवाळ खेडी, पुरणसिंग चव्हाण रेवाळ खेडी, गणेश किसन जाधव, नरेंद्र जाधव सरपंच रेवाळ खेडी वनोली, नारायण जाधव खेडी, रमेश जाधव, रोहिदास राठोड रेवाळ खेडी, हमारे फुफा बाबाराव राठोड रेवाळ वरांदळी, परसराम देवसिंग राठोड रेवाळ खेडी, जवाहरलाल राठोड रेवाळ खेडी, असे तरार उंदरे सातोसात। अतराज कोनी, तुकाराम जाधव रेवाळ आष्टा, हरिभाऊ नंदा जाधव रेवाळ आष्टा, चरण चव्हाण रेवाळ आष्टा, विष्णू जाधव रे हमार मामा रेवाळ वनोली, उल्हास मोहन राठोड रेवाळ खेडी आणि करताणी ये पूर्ण मंडळी रे माई। ये साच करताणी संजय महाराज। ओ रामा महाराज, फेरलो दादा बारे। ओ रामा महाराज, फेरलो दादा बारे। अतराज कोनी, हमारो काका संजय महाराज रेवाळ फुलवाडी ये सुद्धा कार्यक्रमेम हजर छ। आणि उंदरे साथोसाथ ई जे मंडळी छ, प्यारे सज्जनो, तमारे सामू तो ऑल इंडिया बंजारा में गाजेवे दोई जिलकरी। प्यारे सज्जनो, हमारो मोटो वडील दयाराम चव्हाण, रेवाळ वनोली, उंदरे साथोसाथ हमारे वडील सुभाष चव्हाण, रेवाळ खेडी, उंदरे साथोसाथ थाळी जे वजारो छ, वो हमार भेनोई सुनील राठोड, रेवाळ उखळी, जालना जिल्हा। अतराज कोनी, उंदरे साथोसाथ वोवडी जे बेटो छ दिनेश राठोड ढोलकी वादक, उंदरे साथोसाथ सुरेश मोहन राठोड, हमारे गुरुवरेरो मोटो चिरंजीव, ये सुद्धा कार्यक्रमेम हाजर छ। उंदरे साथोसाथ मनोहर चव्हाण, रेवाळ तेंडोळी, हमारे काका, ये सुद्धा कार्यक्रमेम हाजर छ। उंदरे साथोसाथ विष्णु बलदेव जाधव, हमारे मामा, ये सुद्धा आत हाजर छ। आणि ढोलक जे वजारो छ, वो हमारे दादा परसराम राठोड, रेवाळ काळी। उंदरे साथोसाथ अब ई जे बेटो छ युवराज राठोड, रेवाळ आष्टा, ये सुद्धा आत हाजर छ। आणि उंदरे साथोसाथ हमारे गुरुवर्य बळीराम महाराज, रेवाळ उखळी, जालना जिल्हा, ये सुद्धा आत कार्यक्रमेम हाजर छ। गणेश आडे, ये सुद्धा आत कार्यक्रमेम हाजर छ। आणि उंदरे साथोसाथ दुसरो प्रताप राठोड, रेवाळ किनगाव जेटू, ये सुद्धा आत कार्यक्रमेम हाजर छ। करताणी, हा, गणेश राठोड धांदरवाडी, ये सुद्धा आत प्यारे सज्जनेर पुरेपूर सहकार्य छ। करताणी कॅसेट तयार वे मारी छ, तयार वे। कारण ई जत हम कॅसेट बणारे छा, वत FM Farooq भाई इंदुरे स्टुडियोरे माई कॅसेट तयार वे मारी छ। आणि मारो परिचय तमे प्यारे सज्जनो, मारे वडिलेन तम से ओळखो छो, सुभाष चव्हाण, रेवाळ खेडी, वंदुरो मोटो चिरंजीव राहुल सुभाष चव्हाण। मारो मोबाईल नंबर छ 9604981824 आणि दुसरो नंबर मारे वडिलेरो 9767169565। असे तरा हमार मोबाईल नंबर छ। करताणी प्यारे सज्जनो, शेवट आ सेवादास महाराजेन प्रार्थना करू छू आणि कॅसेटेन बंद करू छू, बंद। कारण भाया आजो गोरून भेट देजो रे। भाया आजो गोरून भेट देजो रे। सेवा आजो गोरून भेट देजो रे। सेवा आजो नवमीम आजो। सारी लोक मार तुकारी, कत बेटो सेवाहारी, तार नामेती रे जत्रा भरी। अन कती दिकालो गोरूना। भाया आजो। सारी लोक मार तुकारी, कत बेटो सेवाहारी, तार नामेती रे पोराम जत्रा भरी। ए भाया। ए भाया। दुरे दुरेती लोक आव, सेवा बापूर प्रसाद खाव, तार प्रसादेती रे काळ कट जाव। अन सुख ए भाया। तार नामेरो करा गजर, हाक मार वेजो हाजर, चरणे माई रे हुबे पामर। अन जल्दी ए भाया। करताणी हमारे चालू विषय पर, हाँ, रंजन अण्णा रेवाळ पुणे, एंदुरे सामुती 101 रुपया, ओंदुरे सातोसात प्रमोद चव्हाण रेवाळ खेडी, एंदुरे सामुती 101 रुपया मंडळेन बहुमान आयच। करण प्यारे सज्जनो, हा, तन मनेती तोन हाकारा, सामळ लेल सेरी पुकार, तार गोरू माई रे लेल अवतार। अन वाजा वाजो, ए बाया याजो। तन मनेती तोन हाकार, सामळ लेल सेरी पुकार, तार गोरू माई रे लेल अवतार। अन याऊ के ए बाया याजो। ए सेवा याजो। अन वाजा वाजो। सेवालाल महाराज की, पंढरीनाथ भगवान की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।